पूरा प्रदेश म कोरोना बरपात हे कहर, मिलिस 15,256 नवा कोरोना पॉजिटिव मरीज। प्रदेश म कोविड अउ अन्य बीमारी ले मरइया के संख्या होइस 105, 9,643 मरीज होइन स्वस्थ। रायपुर पहुंचिस कोवैक्सीन के 2 लाख डोज। सीएम बघेल केंद्र ले मांगे रहिस एक हफ्ता के एडवांस डोज। जांजगीर चांपा जिला के सक्तीगुड़ी गांव बनिस नवा हॉटस्पॉट। 500 के आबादी वाले गांव म 135 लोगन पाए गइस कोरोना संक्रमित। फिलहाल सबो ल होम आइसोलेशन म रख के करे जात हे उपचार। भाजपा के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए प्रदेश पदाधिकारी समन्वय समिति के सदस्य, जिला अध्यक्ष अउ जिला संयोजक मन के संग करही बैठक। बता दन के डी पुरंदेश्वरी लगातार प्रदेश के राजनैतिक गतिविधि मन म बनाए हे नजर। दंतेवाड़ा जिला म वन विभाग दबिश देके पातररास के एक शिक्षक के घर ले तेंदुआ के खाल करिस बरामद। वन विभाग के एसडीओ ह बताइस के आरोपी तेंदुआ के खाल ल सोए के बनाए रहिस बिस्तर। तखतपुर खम्हरिया नहर निर्माण काम म चलत जेसीबी मशीन गिरिस नहर म। हालांकि कोई जनहानि नइ होइस, लेकिन ठेकेदार लॉकडाउन म भी नहर के निर्माण चालू रखे हे, जेमा कोरोना के कोई गाइडलाइन के पालन भी नइ करत नजर आइस। आसपास के 5 किलोमीटर ले लगभग 40-50 मजदूर ला के लेवत रहिस काम। 64 शिक्षक के तत्काल कोरोना ड्यूटी के ज्वाइनिंग के निर्देश। बिलासपुर कलेक्टर सारांश मित्तर के निर्देश म 64 शिक्षक के कॉन्टैक्ट ट्रेसिंग के काम म लगाए गइस। सबो शिक्षक ल तत्काल ड्यूटी ज्वाइन करे के दिस निर्देश। अउ कोरोना के कहर के बीच सुकमा सीआरपीएफ कैंप ले कुछ दूरी म बाइक सवार दू जवान के गला रेत के हत्या। वारदात ल अंजाम देवइया नक्सली मन के या फिर आपसी रंजिश के, पुलिस करत हे जांच।